खड्डा ल कैसे फेंक दे हेलमेट के काट। हाँ ना, करना पनी, महू देखहूँ किथों ता। का बोलथे ओला, ठगा गे। हमर घर में मुठिया पार्टी चलत हे, एकदम बनवा ले हे, खट्टा ल खावत हे। झुलना ला मोड़ के रखे हे, ओकरे ऊपर जाके बैठे हो मैं। हो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत हे आप मन के फिर से एक नए वीडियो में, भावना साहू के ब्लॉग में। तो संगवारी हो, आप मन हमर ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। और मैं हा आज बताने वाला हूँ कि हमन हा कहाँ गे रेहन घूमे बर। त हमन हा छट्ठी में गे रेहन संडे को संगवारी हो, अउ राजिम बोरसी गे रेहे हमन। राजिम के पास एक तो बोरसी करके गाँव है ना, वहाँ गे रेहन। पूरा फैमिली गे रेहन, एंजॉय करेन, बहुत मजा आइस हे। एक्टिंग है। तो संगवारी हो, आप मन हमर ब्लॉग में कंटिन्यू बने रहो और देखो कि आज का का होने वाला है। क्या बोला तूने? वो मेहमान वगैरह आए रहिसे, तेकर सेती मैं फिर से ब्लॉगिंग कर नहीं पाए हूँ, काबर कि काम बूता करत रहे हूँ और मेहमान वगैरह दिखे तो फिर ओकर सामने में अच्छा नहीं लगे। कोई कोई नया नया रहिथे और मैं हा यहाँ नया। म्यूजिक। आज 11 बजे, लेकिन मैं नाश्ता भी नहीं करे रहे हूँ। अभी पिए हूँ चाय 10 बजे। और अभी नाश्ता करूँ संगवारी हो, सिर्फ पति देव ला अगोरत अगोरत अभी टाइम हो गए। और ये अभी ऐसे भी दुकान के साफ सफाई करत रहिस, तेकर सेती यहू ला लेट हो गई। और मैं यहाँ एखर लिए रुके हूँ, 11 बज के, कुछ भी नहीं खाया हूँ, भूख लगत रहिस, फिर भी यही तो दोनों जन साथ में खाबो कि साथ में खाते तो अच्छा लगथे। और देख ना, मैं यहाँ बैठे छो, अपन ला देख, कितना सारा खा रही, सब खावत होती है। चल तो मोर इंतजार करत रहिस, ऐसे कि एक कन अगोरिस भी नहीं है। अउ मसूर अउ ये बना है प्याज, तो नहीं खाओ करके बड़ी आलू भी बनवाइस हवे मोर से। अउ देख ना, मसूर के सब्जी भी निकाल के खात हे दुनिया अपन बनवा के। खट्टा नहीं खाओ कि ना, एकदम बनवा ले हे, खट्टा ल खावत हे। A few moments later. हमर घर में मुठिया पार्टी चलत हेवे, काबर कि मेहमान आए रहिसे, तो फिर खाना बनाए रहे हूँ, तो फिर ओमन खाइस नहीं, फिर खाना बच के नाइट में, तो फिर पति देव ह मुठिया खावत हे, और ये दे मैं भी खाहूँ। One eternity later. तो संगवारी हो, अभी होवत हेवे 3 बजत हेवे दोपहर के, और बेटू ह तो सोए हावे, तो मैं सोचत हूँ बर्तन वगैरह साफ कर लेथों, काबर कि वो सोए हेवे तो फिर, और माँ पापा मन तो खेत गे, फिर से खेत चालू हो गए हेवे। छट्ठी रहिस तेकर सेती 2-4 दिन नहीं जात रहिस ओमन ह, कहीं कहीं शॉपिंग करे गे रहिस तेकर सेती, और फिर से माँ पापा खेती खार के काम जो है वो ह चालू हो गए हावे। तो फिर गर्मी बहुत ही ज़्यादा हेवे, मोला बहुत गर्मी लगत हेवे। तुमन ला लगथे कि नहीं लगे, बताओ कमेंट करके। फिर से घाम हो गए तो फिर बार बार मैं मुँह धोवत हूँ, तो बिंदी जो है वो बार बार निकलत जात हेवे, पसीना के कारण नहीं पोछात होता। तो मैं फिर मुँह कान धो पाए हूँ भी, और बिंदी फिर से निकल गई। और काम जो है थोड़ा से ज़्यादा हो गए रहिस हेवे, अभी भी ज़्यादा हेवे, तो फिर बर्तन वगैरह साफ कर लेता हूँ बेटू सोए तब तक। और बहुत सारा कपड़ा भी है एती बर, बहुत ही सारा कपड़ा हेवे, ऐसी छोरो बोरो, मतलब कि मैं निकाल के रखे हूँ, घिरी करके रखूँ ऐसे करके। तो फिर बेटू जागही तो बर्तन साफ तो नहीं कर सकूँ, भले कपड़ा घिरी कर सकता हूँ ओकर साथ बैठ के खेलत खेलत, खिलात खिलात। तो फिर जात हूँ अभी बर्तन में साफ कर देता हूँ, ओकर बाद आहूँ तो फिर कपड़ा ला घिरिया के रख। ये देखो संगवारी हो, पति देव ह नया वाला हेलमेट लेके लइसे, अउ खड्डा ल कैसे फेंक दे हेलमेट के कार्टून ला दे, सब ला एकदम ऐसे फेंक दे। अब अपन आईना के पास गए हेवे देखे बर कि मैं कैसे दिखत हूँ, ऐसे करके। आप मन बताओ कैसे दिखत है। आना गा, दिखा ना कैसे, दिखा ना, करना पनी, महू देखहूँ किथों ता। फिर चले गए शायद तक वहाँ रूम में। ये देख, निकाल दिस हे, नहीं दिखात हे। ये देखो संगवारी हो, यही वाला हेलमेट हरे, बहुत दिन से खरीदूं करके बोलत रहिसे, फिर खरीद नहीं पात रहिसे वे, मिलत भी नहीं रहिसे ना, कहाँ से खरीदना इसे कि के न्यू हरे एकदम। अउ कतना म खरीदिस नहीं पता, अउ ये कतना म मिलथे आप मन कमेंट करके बताहू तो कि ह, मतलब का बोलथे ओला, ठगा गे, ठगा गे कि सही रेट मिलिस हे। कतना करे? 1200 के? ये 50। एमे लिखा हे शायद। ये दे लिखा हे रेट। फैंसी वाला बटन। बटन के द्वारा खुलथे मस्त। अच्छा से नहीं आथे, एती अच्छा से आत अब कर। वो बटन ला दबाबे फिर खुल जाही। अरे वाह, एला लगाबे त अइसे लगथे पूरा एकदम दंदियात, अइसे कइसे लगाथो तुमन ती दादा। तो नया वाला हेलमेट लाए हे तो एकदम खुश हो गए हेवे, लगावा का देखत रहिसे एकदम। एमन हवा जाए के। देखो, हवा वगैरह जाए के करके बतावत हेवे। मोला भी अच्छा लगिस हे, काबर कि हेलमेट रहिथे ना, तो फिर सुरक्षित रहिथे। बहुत दिन से लुहूँ लुहूँ करके बोलत रहिस हे। एकदम पैकिंग करके रखत हेवे। चना आज से लगा के स्टार्ट कर, दुकान जाबे का लगा के? ये है ना मोर तरफ से गिफ्ट हरे संगवारी हो, मोर पति देव के लिए। अभी ओकर बर्थडे आने वाला है, तो फिर मैं हा एडवांस में ना एला गिफ्ट कर चुके हंव। एक्टिंग है। बस एला पैकिंग करे के बाकी हेवे। झुलना ला मोड़ के रखे हे, ओकरे ऊपर जाके बैठे हो, मैं देखत नहीं रहूँ, देखत हस, अब नीचे आही। मोबाइल देख के नीचे। जैसे कुछ स्पेशल बनत हेवे, ए हरे ब्रेड भजिया बनात हों, एती बन चुके हे। ए हा लास्ट बचे हेवे, तेला बनात हों, फिर हो गे। अउ एती बनात हों उरिद भाजी हरे, ए हा उरिद दाल देथे ना काला काला, ओकरे भाजी हरे, फर्स्ट टाइम बनाहूँ मैं एला।